वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम विघ्नेश्वराय नमः। वाह, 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 क्या बात है। कुलानां शांता सर्वदा कुलवर्धनम आयुर्बलम यशो देहि कुलदेवाय नमो नमः। वाह, वाह। इक बार ताड़ियां, दिक्खो श्लोक आवा दे। एह् चीजां सिक्खने आह्लियां न। जि'यां इ'नें पैह्लें गै गल्ल कीती कि जेह्ड़े पराने न, मेरी उम्र दे न, एह् मेरे भ्राऽ बैठे दे न इत्थै, जेह्ड़े, एह् ते सारे बचपन कोला गै, मेरा बचपन, स्कूल, सब किश इत्थै गै गुजरे दा ऐ। इ'नें गलियें च गै फिरियै में बड्डा होआ ते तरक्की बी कीती। ते जो आशीर्वाद ग्रां दा मिलदा ऐ, जो अपने कुल देवता जां जेह्ड़े साढ़े इत्थै बजुर्ग हे, उं'दा मिले दा ऐ, उं'दे आशीर्वाद कन्नै गै साढ़ी जिंदगी च अग्गें तरक्की होई। ते अज्ज बी एह् मौका मिलेआ, जिसलै शास्त्री जी दे दर्शन होए और इं'दे विचार जेह्ड़े न सुनियै, सारें गी जिसलै में दिक्खा दा हा कि इन्ने अच्छे ढंग कन्नै इ'नें कथा जेह्ड़ी ऐ, जिन्ना हारा पीरियड में बैठा, मेरा अपना दिल जेह्ड़ा इ'यां टोटली बाडी जेह्ड़ी ऐ रिलैक्स होई गेई। पूजा पाठ जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ी गल्ल करा दे हे, एह्दा ताल्लुक गै एह्दे कन्नै ऐ। साढ़े जेह्ड़े कर्म न, कर्में कन्नै गै साढ़ी सारी हर चीज कर्में कन्नै जुड़ी दी ऐ। कृष्ण भगवान जी ने गीता जी जेह्ड़ी ऐ, गीता जी साक्षात कृष्ण भगवान न। हाँ, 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 हाँ। ओह् साक्षात वाह, वाह, वाह। जो गीता जी च लिखे दा ऐ, ओह् भगवान आपूं न, कृष्ण भगवान। ओह् आखदे, "में आपे ही आं गीता जी।" गीता जी, जिसलै आदमी अपना शरीर छोड़ा दा होंदा ऐ ते घरा दे, परिवार दे लोक उसी गीता जी सनांदे न। गीता जी भगवान न, नारायण न, विष्णु भगवान न। गीता जी, जेह्ड़ी गल्ल एह् करा दे हे, "कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः।" एह् कृष्ण भगवान न, उं'दी भक्ति करियै, तुस दिक्खो, अस जिसलै निक्के हे ते साढ़ियां दादियां, मेरी माता बी अनपढ़ ऐ, दूसरी चौथी पढ़ी दी होनी ऐ, मेरी दादी ही ते राम राम गै आखदे हे सारे। विष्णु भगवान दा नांऽ गै लैंदे हे। हून अज्ज ते गुरु मंत्र आई गेदे न, लेकिन जेह्ड़ा बी मंत्र कोई बी जेह्ड़े गुरु हैन, जिसलै दिंदे न, ते ओह् कृष्ण भगवान जी दा मंत्र इस आस्तै दिंदे न कि एह् भगवान इक ऐसे भगवान न जिनें तुसेंगी बिल्कुल रिलैक्स करी ओड़ना और थुआढ़ी आत्मा जेह्ड़ी ऐ उसी ताकत देई ओड़नी ऐ, शक्ति देई ओड़नी ऐ कि थुआढ़ा शरीर जेह्ड़ा ऐ आराम कन्नै इत्थूं चली जा, लेकिन थुआढ़ी आत्मा जेह्ड़ी ऐ एह् अमर र'वै। एह् अग्गें जाइयै फिर इ'नें कुत्थै चली जाना, इसदा तुसेंगी कोई नालेज निं होंदा ऐ। तो जेह्ड़ी गल्ल में करा दा हा, तुस शिवजी महाराज दी पूजा करो, कृष्ण भगवान दी करो, रामचंद्र जी दी करो, जिद्धर बी करो, प्रेयर्स जेह्ड़ियां न उप्पर जंदियां न ते आशीर्वाद उप्परा जेह्ड़े न थल्ले औंदे न। में बी पूजा जरूर करना, क्योंकि पारिवारिक जेह्ड़ा साढ़े बजुर्ग हे, ओह् बी लोक पूजा पाठ कन्नै लिंक रखदे हे। में शिवालै 1974 दा, 73 जां 74 दा रणबीरेश्वर टैंपल जेह्ड़ा शैह्र ऐ ना, उत्थै में रैगुलर मंदर जाने आह्ला इक आदमी आं। इक आदमी ने मी इक मंत्र लिखियै दित्ता, में संस्कृत निं पढ़ी दी ऐ। ओह् मंत्र जेह्ड़ा ऐ, ओह्दा सार बी दस्सना तुसेंगी, में ओह् जरूर सनाना जित्थै बी कुतै मौका मिलै। उ'नें शिवजी महाराज दे आस्तै आखेआ, साढ़ा इत्थै ज्योतिर्लिंग न 12। सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम, उज्जैन्यम महाकाल ओंकार ममलेश्वरम, प्रलय वैद्यनाथम च डाकने भीम शंकरम, सेतुबंधु तु रामेश्वरम, नागेश्वरम दारुकामने, वाराणसी तु विशेषतम त्र्यंबकम गौतमी तटे, हिमालय तु केदारम घृष्णेश्वर च शिवालय, एतानि ज्योतिर्लिंगानि से प्रतापठे नरा, सप्त जन्म कृतम पापम संवरनैन। हाँ, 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 हाँ। क्या बात है। वो भगवान ने, पैह्ले ते इंसान ने कदें भी कोई पाप नहीं करना चाहिदा। साढ़े शास्त्र, साढ़ी फिलासफी, जेह्ड़ा साढ़ा धर्म ऐ, जिस धर्म च अस पैदा होए दे आं, एह् बड्डा धर्म ऐ, सारें कोला बड्डा धर्म ऐ। साढ़े शास्त्र जेह्ड़े न, उं'दा मकाबला कोई होर धर्म नहीं करी सकदा। हाँ, हाँ, हाँ। साढ़े धर्म दे बिच जेह्ड़ियां चीजां लखोई दियां न, इस्सै धर्म दे बिच, हिंदू धर्म दे बिच ऐसियां ऐसियां चीजां लखोई दियां न, ओह् चीजां जेह्ड़ियां न, सानू हर तरीके कन्नै जागृत करी ओड़दियां न। अस जेह्ड़ी थर्ड आई ऐ, शिवजी महाराज दी, में तुसें सनाया ना कि जिसलै कोई आदमी बुरे कम्म करदा ऐ, उसी गै जरूरत पौंदी ऐ। जेह्ड़ा पाप करदा ऐ, ओह् आखदा, "सप्त जन्म, मेरे सत्तें जन्में दे पाप जेह्ड़े न, में 12 जेह्ड़े ज्योतिर्लिंग न, उं'दे दर्शन जिसलै करी लैङ, ते ओह्दे बाद च छड़े ज्योतिर्लिंगें दे दर्शन करने कन्नै पाप खत्म निं होंदे। पाप खत्म तां होंदे न कि अस पाप करचै गै निं।" शुरू कोला गै साढ़े मन च एह् र'वै कि असें कोई बुरी गल्ल करनी निं। मां ने अपने बच्चें कन्नै प्यार करना ऐ, बच्चें अपने मां-बाप कन्नै प्यार करना ऐ, अपने दादा-दादी कन्नै प्यार करना ऐ, उं'दी सेवा करनी ऐ। जिसलै तुस एह् लड़ पकड़ी लैगे ओ, कोई अपने भ्राऽ दे कन्नै कुतै बेईमानी निं करनी, कुसै कन्नै बेइंसाफी निं करनी, जिसलै तुस इंसाफ दा रस्ता जेह्ड़ा ऐ उसी अडाप्ट करी लैगे ओ, ओह्दे उप्पर चलना शुरू करी देगे ओ ते भगवान दी पूजा करगे ओ, ते थुआढ़ी जिंदगी जेह्ड़ी ऐ एह् सफल होग। जेह्ड़ी महाराज जी ने, में इं'दा बड़ा शुक्रगुजार आं कि जेह्ड़ी इ'नें तुसेंगी अज्ज एह् प्रवचन कीता ऐ, जेह्ड़ी भागवत कथा सनाई ऐ, भागवत कथा जेह्ड़ी ऐ एह् बी कल्याण करदी ऐ इंसान दा। भागवत दी कथा कन्नै जेह्ड़े लोक जिं'दे घर बच्चे पैदा निं होंदे, जेल्लै ओह् भागवत दी कथा सुनदे न, उ'नें लोकें गी प्रभु कृपा होई जंदी ऐ। हाँ, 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 क्या बात है, ताड़ी। एह् जेह्ड़ियां चीजां, इ'यै जेह् लोक महापुरुष जेह्ड़े न, एह् चीजां जेह्ड़ियां करा दे न, इ'नें चीजें कन्नै गै साढ़ी सोसाइटी दा, साढ़े समाज दा, साढ़ी इंसानियत दा कल्याण होना ऐ। में अपनी गल्ल इत्थै गै खत्म करना, क्योंकि तुस बड़े चिरा दे बैठे दे ओ और अज्ज समाप्ति ऐ, अज्ज आखिरी दिन ऐ। इस मौके उप्पर सारे ग्रां गी, मेरियां जेह्ड़ियां भैनां, मेरियां मातां, मेरे भ्राऽ, मेरे साथी, बजुर्ग जेह्ड़े बैठे दे न, सारें गी में मुबारकबाद दिन्ना। और सारें कोला ज़्यादा शुक्रिया जेह्ड़ा ऐ, में शास्त्री जी दा करना, जि'नें इन्ना अच्छा प्रोग्राम साढ़े ग्रां कीता और मिगी बी मौका दित्ता कि में अपने ग्रां आह्ले, अपने सारे साथियें कन्नै, भ्राएं कन्नै, भैनें कन्नै, अपने परिवार च बेहियै अपनी गल्ल सनाई लैं। भगवान कृष्ण जी दा अज्ज इस मौके उप्पर जेह्ड़ा असें सारे लोकें जेह्ड़ा तुसें सत्संग कीता ऐ, कीर्तन कीता ऐ, ते में बी अपनी गल्ल इत्थै खत्म करना। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे।